बतावल चाहब कि हमार परम मित्र और बड़ भाई जैसन प्यार करे वाला भोजपुरी का बहुत ही अच्छा सिंगर रंजीत सिंह जी हमारा साथ में बानी। और काफ़ी अच्छा लगेला जब हमने के दोनों भाई साथ में मिले नहीं जाए। और काफ़ी अच्छा भैया से बहुत कुछ सीखे के भी मिलला हमरा। और हम ई वीडियो के माध्यम से आप लोग के दो चार गाना भैया के मुँह से सुनावल चाहब कि जन है गाना आइल बटे भैया अभी रील्स पर काफ़ी वायरल चल रहा बटे काहे लेला माजा यारो। ये वो गाना हमरा के सुना दी भैया। वैक्सीन वाला जो कोरोना वाला गाना बाटे ये वो सुना दी हमरा के। अपना ऑफिशियल वाला एगो दो गाना हमरा के सुना दी भैया। और वह सब जानते बन जा कि हमेशा हम भी मतलब कि दिल से सपोर्ट करी ना तो जरा जरा के सपोर्ट करने रहो सब जानते बन जा। एगो भैया बनन एगो भैया बनन वो तो भैया से यह कहब कि दो गाना सुना दी हमरा के हम अपलोड कर दिया आप लोग को सुना। एकदम बिल्कुल। और भाई का बहुत प्यार मिलता है, मेरे हर गाने पर भाई सपोर्ट देते हैं। तो गाना भी आप लोगों के आशीर्वाद से बहुत चला है रील्स पर और यूट्यूब पर भी। कि सुना तू प्यार के भूला जा रानी, झूठों के भो जाई बदनामी, कि तोहर हरकत दिलावा न सहे, काहे लेला मजा यरऊ छोड़े के जब रहे, जात बानी घरे तहरा पापा जी से कहे, काहे लेला मजा यरऊ छोड़े के जब रहे, जात बानी घरे तहरा पापा जी से कहे। और हमने के सिंग वाला गाना चल रहा बा आप लोग के प्यार से कि होई फ्रेंड तोहर बन हम हसबैंड, जो रील्स पे वायरल होता है ये लाइन सुना होता नहीं कि होई फ्रेंड तोहर बन हसबैंड, तब का बा जरूरत चोना के, तब ही चुमा दे हबे सोना जब वैक्सीन लेब कोरोना के, तब ही चुमा ले हबे सोना जब वैक्सीन लेब कोरोना के। बहुत अच्छा लगेला कि आप लोगन के प्यार हमेशा भैया के गाना के मिलत रहेला। बैक टू बैक जितना भी गाना आ रहल बड़ी सन आ जितना भी गाना अली सन सब गाना के रुआ सब लगभग मिलियन क्रॉस करवा दिहन जा। आ देख के बहुत ही खुशी हो रहा बाटे। अभी फिलहाल में एगो और गाना जौन कि आप लोग आशीर्वाद प्यार दे के ओकरा के मिलियन क्रॉस करने जा गरई मछरिया, तो वो गाना भी रुआ गुनगुना दी। अरे कि पनिया के भीतरी छहितरी भटकल जाले हो, ए राजा हो गरई मछरिया छटकल जाले हो। ये गाना भी रील पर काफ़ी तहलका मचेला भाई हो गाना। और आप लोग के बतावल चाहब कि आप लोग तो जानते भी बानी टिकटॉक के दुनिया में हमने के जब रहने जाए, जब टिकटॉक हमने के बनावत रहने जाए वो घड़ी वो टिकटॉक पे वो काफ़ी गाना वायरल भई रहे कि किया जो इशारा तू तो जान से भी जाएगा, तो भैया के वो गाना रहे। और हम चाहब कि वो गाना के 100 मिलियन क्रॉस हो चुकल बाटे, तो भैया आपके बहुत बहुत बधाई वो गाना खातिर 100 मिलियन क्रॉस हो चुकल बा ओकरा खातिर। और हम चाहब कि दर्शक के इहो गाना आप सुना दी अपना आवाज़ में। बहुत बहुत धन्यवाद आप लोग गाना के इतना प्यार देनी जा और अभी भी दे रहा बानी जा। तू बाबू छैल छबीला मैं लड़की नाच वाली, तेरे जैसे आगे पीछे रखती है ये सोनाली, चल हट जा जा रे तू क्या दिल लगाएगा, चल हट जा जा रे तू क्या दिल लगाएगा, हंस मत पगली हंस मत पगली रे प्यार हो जाएगा, तेरा दिल भी रंजितवा का फैन हो जाएगा, हंस मत पगली रे प्यार हो जाएगा। भाई कम बढ़िया ना गावे ना प्यार दीजिए ना जौन हम गावे नहीं सही बताते हैं दिल से, रोज सब के हम देख के सीखल बानी और कुछ न कुछ हमेशा सीखे के मिलत रहेला आप लोगों से। और जाते जाते यह कहब कि आप लोग ऐसे ही भैया के प्यार दुलार आशीर्वाद देते रही जाए। और आवे वाला भी गाना अभी देवी गीत आवे वाला कुलबाड़ी सन, बहुत अच्छा गाना आप लोग के बीच में आवे वाला बा। तो गाना सुनम जा कि छोड़ा ले बाड़ू कोचिंग जब से जनुआ हो,
मनवा नाही लागता, छोड़ले बाड़ू कोचिंग जब से जनुआ हो, मनवा नाही लागता। रंजीत सिंह ऑफिशियल पे गाना ही आप लोग सुनम जा। और बतावल जाए कि गाना आज ही रिलीज भइल बाटे रंजीत सिंह ऑफिशियल से, तो आप लोग ढेर सारा प्यार आशीर्वाद दीजा, सुनिया और गाना कैसन लागत अटे आप लोग गाना के नीचे कमेंट करके बताइब जा। और हमरा नहीं बुझात कि भोजपुरी में ऐसा सिंगर जौन भैया जौन हिसाब से जौन आप लोग के बीच में जौन गाना रखेला, कौनो गाना अश्लील होके, कौनो गाना अश्लील ना रहेला, साफ सुथरा गाना आप लोग घर परिवार पे भी गाना सुन सकते हैं जा। तो भैया से हम एगो यह निवेदनों करब कि भैया आवे वाला समय में भी आप कभी सोच भी मत रखब कि कोनो हमार गाना ऐसा अश्लील मतलब कि गावे के बाटे चाहे दर्शक के बीच में परोसे के बाटे। ई गाना भैया ई बात हमेशा रुआ अपना दिमाग में बैठले रहा। एकदम हमार पहले गाना ही इतना पहचान दे दिलस, जब शुरुआत तौर में बढ़िया चीज़ मिल जाओ तो ख़राब चीज़ पहले खा जरूर बा। हंस मत पगली का आप लोग इतना ज़्यादा शुरू में प्यार दे देनी जाता तो हमारा ध्यान ना जाला, और हमेशा रही भी ना, हम आप सबके हमेशा अच्छा अच्छा गाना सुनाई। और आवे वाला देवी गीत के सीजन बटे, और एगो देवी गीत इनकर बहुत ब्लास्ट हिट भई रहे, यानी कि झुलुआ वाला रहे, निमिया के झुलुआ वाला, उ तनी मनी भैया गा दी। वो गाना बहुत आप लोग प्यार दुलार आशीर्वाद उ गाना के दिल रहने जा। गाना के बहुत लोग कॉपी कलस ट्यूनिंग के, लेकिन पहचान तो रंजीत सिंह के से मतलब गाना से भइल रहे। वो गाना भैया तन गुनगुना दे। अरे कि छोटी मोटी निमिया गछिया, छोटे बा पलानवा है सखी, कैसे के साथ बहिनिया झूली है झूलनवा है सखी, कैसे के साथ बहिनिया झूली है झूलनवा है सखी। चलिए बहुत बहुत धन्यवाद भैया समय देवे खातिर, और लव यू सबके। चैनल को सब्सक्राइब कर ले जा और अपन प्यार आशीर्वाद दोनों भाई पे बनौले रखब जा। जय हो भोजपुरी समय।